घर में बिल्कुल शादी ना करब जहाँ दहेज रूपी दानों पलट होके। ई लोगन के हर श्रद्धा के पूरा कहिए कि ना रवो कराई ना। ई लड़ाई वो हर बेटी वाला खातिर बाटे ताकि फिर कभी केहू के घर ना बिका। कितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा सब कोई के सांझे बिहान चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बनी। फिल्म के नाम है दुल्हन और दहेज। जैसे ही दहेज शब्द आवेला तो बेटा के चेहरा पर चार चांद लग जाला और वैसा ही बेटिया की तरफ पैर के तले जमीन खिसक जाला। खैर ये एगो ज्वलंत मुद्दा बा और सदियों से चलता हुआ था और एक कोनो गारंटी नहीं खे कि आगे आवे वाला दिन में खत्म होखे वाला बा। काहे से कि कोनो कोनो जगह लेवे वाला भी बड़ा उत्साहित बा और देवे वाला भी अपने आप के गौरवान्वित समझेला। यही मुद्दा पर ये फिल्म बनल बा दुल्हन और दहेज। ये फिल्म के कलाकार बाड़े भोजपुरी फिल्म इंडस्ट्री और हर युवा दिलों के धड़कन के रानी यानी कि काजल राघवानी। ये फिल्म में ये देखावल गइल बा कि जोन बेटिया बा वो हर बेटिया अपन बेटी के अपना से बेहतर घर में शादी कइल चाहेला, लेकिन अपन बराबरी में ना कइल चाहेला। लेकिन जब रवा बराबरी में ना करब अपना से बेहतर खोजब तो ओकरा के और ओकरा खातिर रउआ कुछ चुकावे के पड़ी। अब इस चुकावे के दौर में यह तरीका से हो गइल बा और यह तरीका से एकरा के चुकावे के पड़ता कि बेटी आज के दौर में या फिर पहले भी एक अभिशाप बन गइल बाड़ी। ये फिल्म में देखावल गइल बा कि काजल राघवानी के पिताजी ऐसा दुल्हा और ऐसा घर ढूंढत ताड़न कि जवन लोग पैसा के भूखा ना होके। ऐसे ढूंढत ढूंढत एगो घर मिलता और एगो ऐसा परिवार मिलता जवन कहता कि हमरा बेटी चाहिए, खाली पैसा ना चाहिए। लड़की के बाबू बड़ा खुशी होताड़न, बड़ा उत्साहित होताड़न और बड़ा धूमधाम से शादी के तैयारी करे लगताड़न। और धीरे धीरे कैसे बेटा के नियत बदलता यह फिल्म के डायरेक्टर के राइटर अपना कलम से शब्द के रूप में कागज पर उतरले बाड़न और वो एक एक शब्द के ये फिल्म के एक एक किरदार एक एक कैरेक्टर स्क्रीन पर जिंदा करते ले बा। ये फिल्म में दिखावल गइल बा कि बेटा कुछ दिन के बाद कहता कि आजकल के दौर में प्री वेडिंग चलता, प्री वेडिंग कराई। अब प्री वेडिंग के खर्चा बेटिया के ऊपर पड़ता। कुछ दिन के बाद कहता कि हमारे घर में जितना लोग बा दामाद पाहुन बेटा बेटी भाई वो सब कोई के गहना दी। फिर जब बारात जाता तो कहता कि हमरा के पितरिया चाहे फुलहा थाली में खाना परोसी। जब एक गरीब बाप मारो छवैला के बाद ओकरा के झालर नहीं लगवा पावत, ओकरा से ऐसा डिमांड होता और ये डिमांड पूरा करे के चक्कर में जवन बेटी के माई बाड़ी चाहे बेटिया के जवन परिवार बा ओकर वस्त्र शरीर पर के छोड़ के हर चीज उतर जाता और बिक जाता। जितना हम शब्द के रूप में सब के सामने कह देने की वस्त्र छोड़ के हर चीज उतर जाता और बिक जाता, ई जेकरा पे घटत हुई जेकरा के जिंदगी में हुई वही शब्द के बयान ना कर पाई, बस ओकर आंख और चेहरा ही चीज के दर्शा पाई। ये फिल्म में ये देखावल गइल बा कि कुछ दिन गुजरता काजल राघवानी अपना ससुरा आ जाताड़ी। बाबूजी कैसा हूं उनकर विदाई कर देताड़न। काहे से कि जौन प्रथा चलल बा ओकरा के लोग निभाइबे करे। कुछ कुछ प्रथा समय के साथे साथे अब कुप्रथा के रूप में तब्दील हो गइल बा, बदल गइल बा। लेकिन समाज ओकरा के ढोवता और ओकरा के कहीं कहीं खुशी से लेके दौड़त भी बा। लेकिन ये फिल्म में बदलाव तब आवता जब काजल राघवानी के घर वाला यानी कि बेटिया पूरा परिवार सहित बेटा के घरे पहुंच जाता
अब ये फिल्म में देखावल गइल बा कि बेटिया के पूरा परिवार बेटा के घरे काहे पहुंचता, तो ये से पहुंचता कि बेटिया के लोग कहता कि बेटी के बियाह करे के समय राउर इच्छा पूरा करे के समय, यानी कि राउर दहेज के रूप में राउर मनसा और इच्छा के पूरा करत करत हमनी के घर तक बिक गई। अब हमनी के रहे के भी जगह नहीं खे, तो हमनी के रोवे घरे आयल बनी जा। अब ई सीन देख के बेटा के बाबू के तारवा सूखे लागता और थूक सूखे लागता और दिन में ही तरेगन दिखे लागता। अब ये समय से और ये आपदा से चाहे ये वक्त से लड़की के बाबूजी लोग का सबक सिखावता लोग, और बेटा का ऐसे सबक सिखाता, और बेटा के लोग कैसे ये चीज से अपने आप के निकालता, ये फिल्म में दिखावल गइल बा बड़ा ही सरलता और सहजता से। आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई ऐसे ही भोजपुरी फिल्म के ट्रेलर, गाना और फिल्म के रिव्यू देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ले जा, चाहे भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के गॉसिप जाने खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ले जा। अगर ये वीडियो रोवा सब यूट्यूब पर देखा नहीं जाता